अच्छा बेटा अस्सलाम वालेकुम। थ्योरम 11.2 स्टेटमेंट है इसका, इफ़ टू अपोजिट साइड्स ऑफ ए क्वाड्रिलेटरल आर कॉन्ग्रुएंट देन द क्वाड्रिलेटरल इज अ पैरेललोग्राम। कचरे दे यू क्वाड्रिलेटरल दुआ अपोजिट साइड्स इक्वल वी बेवदा मोसरत शैवी पैरेललोग्राम वी मोसरा यो क्वाड्रिलेटरल दा लेट सपोज A B C D। अच्छा गिवन पद्दख क्वाड्रिलेटरल शमोता गिवन दागा दी चे मोसरा दुआ चे कीम साइडी ना दी आगा मोसरत शायदी कांग्रुवेंट थी चे दुआ साइडी ना कला कांग्रुवेंट शी अपोजिट साइड्स वो अपोजिट साइड मीन्स चे दिए पैरेलल आई सो गिवन मोसरा दाशल चे दुआ साइडी ना मोसरा कांग्रुवेंट थी दा दुआ कंसिडर कवाइश है दा दुआ कंसिडर कवाइश है वो द अपोजिट साइड चे कीमदी दा मोसरा पैरेलल दी बे मोता दा शोका चे बेसिकली दा क्वाड्रिलेटरल चे कीम दा यो पैरेललोग्राम दा मिजवे दा प्रोकाई चे दिस क्वाड्रिलेटरल ABCD इज अ पैरेललोग्राम। अच्छा गिवन तशाइशल in the given quadrilateral the sides उखना चे A B चे कीम साइड दा congruent था दे C D side and AB चे कीम दा parallel दी CD side दा मोता गिवन दी स्टेटमेंट ना दा क्लियर दी चे अपोजिट साइड्स चे कीम दी दा बरोबर दी त दासा का वाइशे चे दा दुआ साइडी ना ओखले ओके। अच्छा प्रूव कहूँ जसं टू प्रूव ABCD is a parallelogram चे दा ABCD चे कीम दा मोसरा पैरेललोग्राम दा। अच्छा दगे दे पूरा वेज कंस्ट्रक्शन कहूँ वो कंस्ट्रक्शन बंदे मिश्तो से मख्शा गप लगा उला दे चे कंस्ट्रक्शन दे यू थ्योरम दे फोल्ड का उले दे पूरा डेर इंतहाई अहमियत लरी वो कंस्ट्रक्शन चे सही तरीके से रहो में मोसरा थ्योरम प्रूफ डेर सिंपल शी ठीक छला सो कंस्ट्रक्शन कहूँ कंस्ट्रक्शन ज़दा से कहूँ चे ज़दागा A ओ C चे कीम दा खपले मान चे ज़ सरा कनेक्ट कहूँ join A and C जस्ट मोदा कंस्ट्रक्शन को चे A ओ C मो सरा कनेक्ट कर बे मोसरा मोसरा दाजुई एंगल्स जोड़ेश ले we have angles formed the labeling कहूँ angle 1 angle 2 angle 3 and angle 4 so angle 1 angle 2 angle 3 angle 4 and all these angles are basically for example angle 1 वो एंगल 3 चे कीम दी दा खपले मान से थ्रेश अल्टरनेट एंगल वो एंगल 2 एंगल 4 खपले मान से अल्टरनेट एंगल दा वेलेस ले चे मोसरा दुआ पैरेलल लाइंस दी
و یو بل لاینز چې لاین چې کیم دا دواړه یہ کٹ کړه دواړه په دوا پیرالل لاینز یې کٹ کړه نو مو سره چې کیمه اینگل جوړېږي الټرنیټ اینگل پیرز په داسې جوړېږي. اچھا سو پروف شوی زه څه کوم statements and reasons. अच्छा इसमो सरा چې کله مو کنسټرکشن وکړو کنسټرکشن به مو سره دوا ټرینګلز جوړ شل یو ټرینګل اے بی سی جوړ شو او یو ټرینګل اے ډی سی جوړ شل دا دوا ټرینګلز وز څه کوم دا خپل مان چې ز کانګروونسی شو کوم چې کله دا مو سره کانګروونت شي به کرسپونډینګ سایډز او مو سره شي کانګروونت شي क्लियर सो زه دغه د پوره څه کوم چې زه ډایرکټ زه ګورم पहिला خو په دغه ټرینګل شه د ټرینګل 1 ز نوم ورکاو او دغه زه ټرینګل 2 فار ایگزامپل نوم ورکاو په ټرینګل 1 شه اے بی چې کیم دا د ډی سی برابر دا दिस इज د गिवन دی موتا دوامه خبره دا غشلا چې دا اے سی چې کیم موسره سایډ دا کامن دی دواړه سو دا خپل منشه برابر شو دوا سایډ نه برابر شل او دوامه یو انګل د انګل 1 او د انګل 3 انګل 1 is part of a triangle ABC while angle 3 is the internal angle of ADC triangle so دا خپل منشه برابر شه د الټرنیټ انګل دی بزه اس یو دا پوسټولیټ یوز کوای شو چې چونکه د دوه ټرینګل دوا سایډی نه و یو انګل خپل منشه برابر شل به دا دوا ټرینګل تشای شل خپل منشه برابر شل زه دا اپروچ یوز کوم سو ناو triangle ABC triangle ADC पहिला पॉइंट دا غدا چې دا AB سایډ چې کیم دا congruent تا the DC side AB side and DC side are congruent which are given to us so reason वैसे होता वो लेकर چې دا موتا given دي अच्छा دوام متول چې دغه دواړه ټرینګل دا یو چې کیم سایډ دا کامن د خپل منشه او دا برابر ده زه دا لیکم چې A C is congruent to या equal to AC और that is the common side of two triangles या directly खाली common लिखाई है एक ना बाद angle 1 दा बरोबर दो the angle 3 और that is the alternate angle दी alternate angle अच्छा so they द्वे ट्रायंगल दुआ साइडी न खपले मान से बरोबर शल यू एंगल बरोबर शला मिसल दाली क्वेश्चन चे therefore triangle ABC is congruent to triangle ADC oda by side angle side postulate Euclid's geometry मुताबिक साइड एंगल साइड चे द यू ट्रायंगल द्वे ट्रायंगल बरोबर शी दुआ साइडी ना युवा एंगल बे द ट्रायंगल जी कीम दी वले मान से कांग्रुएंट थी अच्छा दगे ना बाद एज दा वेला श चिकला दुआ ट्रायंगल बरोबर शल बे द द्वे ट्रायंगल करस्पॉन्डिंग साइड जामो सरा बरोबर शल दा साइड बरोबर श दे दग साइड दा साइड वले मान से बरोबर श बेज दा वेला श चे दा साइड शी बरोबर श the dagh side barobar sh therefore da zo wela sh che AD che kim side da barobar sh the BC side oda mosra sh corresponding sides of congruent triangles ठीक छला the reason sh
अच्छा देना बाद दा हो मोसरा बरोबर शल दा दुआ साइडी ना हो बरोबर शल दा पेला दे पेरलोग्राम चे मोसरा दा साइड बरोबर दा बरोबर शल ओ चूंकि मोसरा एस दागा कीमे द्वे एंगल दा दो चारा बरोबर दा अल्टरनेट एंगल्स दी बेज दागा वेला श चे दागा चे कीम दुआ पैरेलल लाइन्स बेदा यू लाइन क्रॉस कड़ी दी दुआड़े बेदा एंगल खपले मान से चे कला मोसरा बरोबर शी बेजदा वेलश चे बेसिकली दा दुआ मोसरा पैरेलल दी सो एज एंगल 2 is the alternate angles दी therefore जदा वेलश चे एडी चे कीम दा पैरेलल दा टू बीसी दा ठीक चला बे मोता दा क्लियर शल चे दा दुआ साइडी ना हो चूंकि अवाला ना मोसरा गिवन वी चे दा मोसरा शायदी पैरेलल आदि वो इक्वल आदि पर लेंथ शे वो दा एस मो प्रूकुड चे दा दुआ साइडी ना मोसरा शल इक्वल आशल वो पैरेलल आशल बे पैरेललोग्राम मोसरा एक फिगर तवी चे अपोजिट साइड ये चे कीमी दा इक्वल वी ठीक चला बला दा खबरा चे मोसरा जदागा प्रूकवाइश चे एंगल 1 दे एंगल 3 बरोबर आदो एंगल 2 दे एंगल 4 बरोबर आदो बे एंगल 1 वो एंगल 4 चे सरा जामा कंदा बरोबर आई दे एंगल 2 वो दे एंगल 3 बे दा मोसरा दा दुए एंगला बरोबर इसले चे दा बरोबर इसले दा गा मोसरा बरोबर इसले बे अपोजिट एंगल्स आज इजीली प्रूव कवाइश चे आगा बरोबर दी हो फिलहाल मोसरा दा दुआ कंडीशंस चे कीम दी दा चे कला जो पे अप्लाई के बेज इजीली वेला चे दा पैरेललोग्राम तशाई दा क्वाड्रिलेटरल मोसरा तशाई दा यो पैरेललोग्राम दा सो therefore the quadrilateral ABCD is a parallelogram.